याडी जगदंबा, आराध्य दैवत सेवादास महाराज, हरित क्रांतीर प्रणेता वसंतरावजी नाईक, ये महापुरुषेन कोटि कोटि अभिनंदन। हमार आत ग्रामवासी, हमारे हट्टी आतेर भाविक भक्त, ओशेस तरार जे हमार आत एक परमार्थेर झाड लगान जायवाळ हमार रामधनजी बापू, ओशेस तरार हमार छगन बापू, साखरेवाळो गोपीचंद बापू, असं एक हमार एक झाड लगान चले गे। ये झाडेन हमार आतेर प्रतिष्ठित सब नागरिक खूप उत्कृष्ट साथ देरेच। आज कमीत कमी 55 वर्षे कनती हमार आत भागवत सप्ताह चालू छ। धन्य छ हमार आतेर लोकूर। हा, 71 वर्ष वेगे कच, 71। हमार जन्मही छेई मामा। धन्य छ हमार जुने लोक खूप ये परमार्थेन साथ देते आते ताणू लियाय। हम ई धुरा अब नवयुवक मंडळे सामू देर छ हमने ना। ई प्रथा चालू रेई छ। ये हमारो जो भागवत सप्ताह छ, आज 71 वर्षे कनती ई कार्य पडी नाही छ। आज हमार ये उत्कृष्ट नवयुवक मंडळेन, हमार ग्रामवासी सब पुरुष मंडळ, बालगोपाल, महिला मंडळेन अतराच केर छ, ई जे कार्य छ ई चालतो रेई छ। मन 10 मिनिटेर चान्स दिने, म वंदूर कोटी कोटी अभिनंदन करू छु आणि एकच भजन बोलू छु, कारण केर छ, तोन भजू सगुणा मावे। समाजेरी मावे। सेवादास महाराज बलायो। वा वा, याडी हजर वेगी। तोन भजू सगुणा मावे लिए गजरात मेले मा याडी हजर वेगी। ताड़ी चली आवगी। आवगी, कारण की सेवादास महाराजेर भक्ती ओसर। वा रे वा, बलाणो ओसर। करताणी, हाव। देवी जना जना बलाव सेवादास महाराज। जना जना चलो जाव। जना जना देवी हजर वे जाव। हाव। आपण जना जना जर भगवानेन बलाय तो जरूर हजर व्हच। वा रे वा, जनेर घटी पिसोस। एम काही संख्या छेई चा। वा रे वा, नवल छेई चा। ये नामे मात्री ताकद छ। वा रे वा, ब्रह्मांड समारो छ। ये नामे माई, हाव। ये नामेती भाटा पाणीम तरगे। वा रे वा, आपण देखे रामायणम। तो आपण जर ये नाम जर लिदे तो आपण जरूर हाटीवाळ तरेवाळ छा। वा, ये शरीर रूपी भाटा तरेवाळ छ। ई तो संख्या छेनी। हाव। कारण केर छ, वा, वा। नाम लनी रे भवसागर तरणा। लनी, लनी रे। ए नाम लनी रे। लनी, लनी रे। आओ। नाम लनी रे भवसागर तरन जोनी। वा रे वा, डर लाग रूपी सागर छ रे दुर्गादास। ए नामे माईती भवसागर तरन जाणो हच। वा रे वा, पण तरेवाळो का चावच। ज्यांनी साधवल्या कला गो दोन्ही, त्याचा एवढा योगी नाही कोणी. परमार्थ आणि परपंच जर सदा लिदे। वा वा, ई जोड छ दोईरो। दोईर जोड। जसो संसारेम स्त्री आणि पुरुषेर जोड छ। वसो परमार्थ प्रपंच जोड छ जीवेरो। परमार्थ आणि परपंच एंदूर जोड छ। वा वा। ये जोडेर दोई चाकेर गाडी जर आपणो मन जर धूर करी हाकाल लिदो। वा वा। तो आपणे संसारेर परपंचेर भलोई भलो छ। वा रे वा, सुखे शिवाय दुसरो काही लाभेनी। कारण, हा, वा। ये आपण हाटीवाळ जकोण दोई चाकेर ये संसार ये परमार्थ चलारे छ। वा रे वा, चालू छ। खूप धन्य छ। हा। हमारे नवयुग मंडळ बिचारे खूप सहकार्य करच। बापू। खूप भयानक सहकार्य करच। हा। करताणी आज 71 वर्ष कंती आपणे आतेर कार्यक्रम चालू छ। वा, वा। हमार पुजारी, हा, गंगाराम, हमारो प्रकाश काका, हा। हमारो गंगाराम काका, वा, वा। धन्य छ बिचारू, रात दन सेवा करच। हा। हमार ज्ञानेश्वर मामा, हमार सुखदेव महाराज, भागवताचार्य निरंजन महाराज। वा रे वा। धन्य हमार भीमराव काका। हा। वो दीदी हमारो श्री पवार। वा, वा। हमार गोवर्धन मामा। हा। ये हमारो गोवर्धन दुकानदार मामा। अतरा वय वेताणी तरी परमार्थ आवडच। येंदून परमार्थ पुरुषार्थ आवडच। वा, वा। धन्य छ ये लोकुर जीवेर, हमारो कुंडलिक महाराज, विठ्ठल महाराज। वा, वा। खूप असे कार्य चलारेच बिचारे। आजे चलाव। वंदूर लार लार हमही घसारेचा कशी तरी। वा रे वा, लोट लाट। चालो बा, चले जाय रे वंदूर सोबत, आपणो जीवनेर भलो हे जाय। पंढरपूर साथ जाय। तो पंढरपूर साथ जाय करतानी हम वंदूर आंगळी पकडन चालरेचा। वा रे वा, आंगळीच पकडा आज आंगळी। अन चालेच वाळाचा वंदूर सोबत, काही विषय छेचा। हा वा। करण केरच। हा वा। नाम लनी रे। लनी, लनी रे। हो, नाम भजी गंभीरा बाई। ए जेरेर प्याला उई पजाई। अहो सोलनी रे। नाम लनी रे। हो, हमारे ये भजने पर हमारो भागवताचार्य सुखदेवजी महाराज वंदूर सामुत 21 रुपया, हमारो गंगारामजी पुजारी, हमारो सेवादास महाराज एर सामुत 21 रुपया। धन्यवाद काका, हानूच देतो जो दर्शक हमेन बी एवढी हरिक आवच। हमार कन फेकते जाओ। हा, करण केरच। हा। नाम लनी रे। लनी, लनी रे। आओ, नाम भजो एक वालिया कोळी। अरे भाई। ए पापेरी उतो बाळना कोळी। अहो सोलनी रे। नाम लनी रे। हो, नाम भजी, नाम भजो एक वाल्या कोळी। वा रे वा। पापेरी बाळना को होळी, ओ सोलनी रे, भवसागर तरन जोनी। मायार सागर तरन जोनी काही। ए आओ। परपंच, हा। परपंच ए ज सागर छ, ए सागरेम पाणी छ। वा रे वा, अथांग उंडो छ। अथांग उंडो छ, ए पाणीम पोते हिंडरेचा आपण। वा रे वा, थाक केनी कोनी आयच रे दुनिया। ए परपंचेर थाक कोई लाय कोनी। लावई कोनी। साधु संत ऋषी मुनी ये परपंच करन चले गे बिचारे, कटाळ गे। कटाळेती चले गे तो भलो जी वेगो। जना वो परमार्थे सामू गे। हा वा। तो वंदूर जीवनेर भलोई भलो हेगो। आबे लगू छ रे हो। परमार्थे सामू चले गे हमार आते रामधनजी बापू, छगनजी बापू। वा वा, तो आजे लक्ष। वंदूर नाम छ मामा। हा वा। जान देखो बार गाम, तम कुणसे गामेर छो तो हट्टीर छ, रामधन बापूर गामेर छो काई, छगन बापूर गामेर छो काई। वंदूर नामे चा पियन ले जावच। वा वा गिरज मामा। हा वा। न धानू गली गली जर हिंडू किदे नी आपण तो कोई विचारे नी आपणेन। विचारे कोनी। पण वंदूर नामेती आपण बार गाम जर गे तो वंदूर नामेती खप जावचा। वा रे वा, पगुई पडत रे महाराज। पगू पडत आपण। हा। घर ले जावच, चहा परावच। हा। वंदूर नामेती। वंदूर नामेती। वंदूर नामेती आपणेन लोक चहा पियन ले जावच। हा। धन्य छ। धन्य। करण केर छ। हा। नाम भजी एक मीराबाई जेरेर प्याला पचाई। वा, वा। उ मीराबाई जेरेर प्याला पचाई। वा रे वा। ये नामेती। नामेती। आपण बी जेरेर प्याला तो कोनी पचाव, कमीत कमी परमार्थेर प्याला दर्शक सोबत सोबत जर बोलते चालले तो, वा, परमार्थ सोबत रेवाळो छ। वा, वा। आपण जायेर छ, दी दनेर पामण छा। हा, सवार जावं लागत आपणे। सब सोमवारी। धन दौलत माडी हवेली छोड जाया, कोई ले जायवाळ छेनी सोबते माई। वा, वा। फक्त नाम सोबत आयवाळ छ, मरावी पण कीर्ती रूपी उरावी। करण केर छ। हाव। नाम लनी रे। लनी, लनी रे। ओ नाम भजी कजैना बाई। हे निर्जीव छळाना विठ्ठल बोलाई। अहो सोलनी रे। नाम लनी रे। अहो, नाम भजी। भजी एक जेनाबाई। वा, वा। निर्जीव सणान विठ्ठल विठ्ठल बोलाई। जेम जीव छेनी जको बोलगे रे दुर्या। मामा। हावा। निर्जीव सणा छ विठ्ठल विठ्ठल बोलछ नामेती। आणि जीवतो छणा कटाळो कररो छ। आपण जीवते छा। वा, वा, तो मार वावरेम कोई छेनी। हा। हाव। हमारो मामा दुकानदार गोवर्धनजी मामा चव्हाण, राधा स्वामी सत्संगे वाळो, एर सामुती 21 रुपया मळे, धन्यवाद। हाव। करण मामा, वा। या जीवते जीवते छणान केर छ। हा, तरी आप बोलो रे काहीतरी। अरे ओ निर्जीव छणा जको विठ्ठल विठ्ठल बोलगे। संतेर हात लागो जको। आपण कमीत कमी परमार्थ सारू 7 दन तो काढा। वा रे वा, बगर मानेर चले आवा। काम तो आयुष्यभर छ। वा रे वा, मरे लगू छ। जना मर जाय, जना काम संप जाय। वा रे वा, वत लगू छुटे नी। हा, करण केर छ। हा। वेगो मा टाइम मामा एक तो कसो छ। हा, कसो छ। बोलेन बेटे तो बोलछ, का की परमार्थेर नाम मिठे लागछ। ओर सागरे पाणी बकम छ रे दुर्या, खुटे नी। बोलते बोलते जर बोलू किदे तो आपणेन। आजी भागवत 7 दनेर चावछ। आजी भागवत 7 दनेर कोनी, असे 7 वर्षेरी जरी भागवत किदे तो कमी छ। हाव। हमार गामेवाळेर जर समजा। वा। वर्णन जर किदे तो शाई पुरे नी। तो लगतू लगतू शाई खुट जाय। हाव। पण हमार गामेर वर्णन पूर्ण होईनी। वा, वा। 71 वर्ष भागवत किदे छा। 71 वर्ष केन कच। अन चालू रेवाळो छ, नवयुग पिढी चालू रखाडेवाळ छ। वा, वा। काही एम संख्या छे छा। वा, वा। कारण मारा 10 मिनिटेर चानस दिने मार कार्यक्रम संपगो। मारा सुसायवाळ वांग। बोल जगद्गुरु सेवादास महाराज की।